Himwi mangno kaitham ha kotorno beraina muchungjago Karnatak hasteni Krishna Nayak mungwi umor 29 ni khoroksa sikla. Himwi kaitham ha kotor nainano twiwi koktwma thumnairok kok swngkhe bo saka, bo khoroksa yoga phwrwngnai, lukurokno yoga phwrwngnano karwibo yogani kaham bwkhakrokno lukurokni bwskango tubuna bagwi 2022 bisini 16 October salmario sak baithangni haste Karnatakni simi himwi beraina bagwi yapri semani bo. Tabuk Assam hasteni simi khwlaiwi Churaibari check post ni simi hasteo haphaikha bo. Bebagwi 9000 kilometer yakung bai himwi beraikha bo. Amtwi kheno kwbangma hasteni kwbangma rwng nogo yogani kaham bwkhakrokno twiwi rwng swrwngnairokno hojak khwlai tongo bo. नमस्कारम, मेरा नाम कृष्णा नायक, मैसूरू, कर्नाटक स्टेट से आ रहा हूँ। कर्नाटक स्टेट से पूरा भारत, मतलब 28 स्टेट्स, नेपाल, भूटान, तीन राष्ट्र का कंप्लीट पैदल यात्रा, योगा और पर्यावरण के बारे में जागरूक करने के लिए। मैं प्रोफेशनली योगा टीचर हूँ, certified by Government of India, नई दिल्ली। सर, ये पैदल यात्रा 16 अक्टूबर 2022 मैसूरू, कर्नाटक स्टेट से स्टार्ट हो गया सर। सर, अभी तक 1 साल 2 महीना कंप्लीट हो गया सर। ये अभी तक लगभग 9000 किलोमीटर पैदल यात्रा कर चुके हैं। ये असम 14 स्टेट से है सर, कर्नाटका, केरला, तमिलनाडु, आंध्र प्रदेश, तेलंगाना, महाराष्ट्र, छत्तीसगढ़, ओडिशा, वेस्ट बंगाल, झारखंड, बिहार, कंप्लीट नेपाल, सिक्किम, भूटान, असम, गुवाहाटी, मेघालय, अभी फिर असम स्टेट से यहाँ से त्रिपुरा साइड जा रहा हूँ सर। ये पैदल यात्रा करने के लिए मेन रीज़न हमारे सारे यूथ जनरेशन लोगों को योगा और पर्यावरण के बारे में जागरूक करने के लिए, क्योंकि योगा हमारा देश का कला है, परंपरा है, हमारा गर्व भी है। इसलिए एक योग शिक्षक के रूप में मेरा कर्तव्य है, इसलिए हमारे सारे यूथ जनरेशन लोगों को योगा के बारे में जागरूक कर रहा हूँ सर। सर, हर रोज़ पैदल यात्रा करने के समय सभी स्कूल कॉलेज को विजिट करता हूँ और बच्चों के साथ, स्टूडेंट के साथ योगा क्या है, योगा का फ़ायदा क्या है, स्टूडेंट लाइफ में योगा क्यों चाहिए और योगा आज दुनिया में क्यों इतना बढ़ता हो रहा है, ये सारे चीज़ के बारे में। और एक मेन इम्पॉर्टेंट चीज़ पर्यावरण के बारे में भी मैं स्टूडेंट के साथ इंटरेक्शन कर रहा हूँ सर। और ये असम में लगभग 2 महीना हो गया सर पैदल यात्रा, और अच्छा लग रहा है सर। सभी लोग, सब जगह पे पूरा फैमिली मेम्बर तरह ट्रीट कर रहे हैं, रुकने के लिए, खाना पीने के लिए, और बहुत अच्छी तरह चल रहे हैं सर। और programme, school college programme करने के लिए भी अच्छी तरह मदद कर रहे हैं सर, इसलिए सारे असमी लोगों को बहुत बहुत आभारी हूँ सर। हाँ, वहाँ से कल पत्थरकंडी से, करीमगंज से। हाँ, करीमगंज से पत्थरकंडी आ रहा हूँ। यहाँ से सर ये धर्मानगर, त्रिपुरा साइड जा रहा हूँ सर। चुरेबारी, धर्मानगर, उस तरफ जा रहा हूँ सर। और ये हमारी ये मेन इंटेंशन, मतलब हर रोज़ स्कूल कॉलेज में प्रोग्राम विजिट करके बच्चों, स्टूडेंट लोगों को योग का और पर्यावरण के बारे में जागरूक करने के लिए sir. Bini omo hai kokchap tei samung bai uanajak ha kotor gwnangwi joto lukurok. Bureau Report, Kokkhorang.